जय जोहार संगवारी, छत्तीसगढ़िया साग अउ गोठ बात म आज हमन बात करबो मीठा नीम के पत्ती के बारे में। मीठा नीम के जो पत्ती होथे संगवारी हो, मीठा नीम पत्ती के गजब के गुण, खाए म स्वाद अउ दवा म भी लाभ होथे। जानकारी के लिए पूरा वीडियो देखू संगवारी हो। नीम के पत्ता रसोई ले दवा तक, जानो एकर अनमोल गुण। वीडियो म हमन मीठा नीम के गुण, खाए म एकर उपयोग अउ परंपरागत घरेलू उपयोग के बारे म बात करबो संगवारी हो। के पत्ता आप मन तो देखते हो, कितना सुंदर दिखत हे, कितना लाजवाब दिखत हे। एला देख के ही आप मन ला इसे लगही कि एला तो कुछु भी सब्जी में डाले जा सकथे करके। अभी तो पानी के मौसम आगे हे संगवारी हो। मीठा नीम के पत्ती ह बाग बगीचा में कतना सुंदर लहलहाथे संगवारी हो, देख के मन तो अब्बड़ खुश हो जाथे। आप मन ला ऐसे भी लगत होही कि कितना सुंदर हे, एकर सुगंध भी बहुत सुंदर लगथे संगवारी हो। आजकल तो देखा तो हर सब्जी म मीठा नीम पत्ती डलथे संगवारी हो, काबर कि एकर गुण ह बहुत ज्यादा हवय। एकर जानकारी पहिली कोनो ल नइ रिहिस संगवारी हो, लेकिन अब घर घर के इंसान मन करा मोबाइल हवय, त ओकर जरिए सब झन ह एकर गुण ल जानथे संगवारी हो। ला दाल म, तरकारी, चटनी अउ तड़का म डार के स्वाद बढ़ाए जाथे संगवारी हो। परंपरागत रूप से एला लोग एकर उपयोग पाचन, बाल के खान पान में घलो करथे। ए वीडियो में जानव कि मीठा नीम ला कइसे अपन भोजन म शामिल करे जाथे। ठन बात संगवारी हो, अगर आप मन ह ककरो डॉक्टरी इलाज के लिए एला उपयोग में, औषधि के रूप में उपयोग करना चाहत हव, त एकर सलाह आप मन डॉक्टर के से लेकर ही करहू संगवारी हो, बिना सलाह के उपयोग नइ करहू। मीठा नीम पत्ती छोटा सा पत्ता जरूर होथे संगवारी हो, लेकिन ये बहुत ही गुणकारी होथे संगवारी हो। एला आप मन ह चेहरा में अगर कील मुहासा हो गे हो, ओकर लिए भी उपयोग कर सकथो संगवारी हो। अगर आप मन ह कोई भी सब्जी बनावत हो, जैसे कि खट्टा सब्जी में तो जनरली डलथे ही ये ह, त ये ह इम्यूनिटी बढ़ाए बर भी बहुत ज्यादा लाभदायक होथे संगवारी हो, अउ पाचन तंत्र ल मजबूत भी करथे अउ ब्लड शुगर ल नियंत्रित करथे संगवारी हो। त आप मन ह जितना ज्यादा हो सके मीठा नीम के उपयोग करे करो संगवारी हो, अउ ज्यादा से ज्यादा मीठा नीम के आप मन पौधा लगावा अपन घर म। आप मन देखत हो कि ये दीदी ह अपन सब्जी म कइसे मीठा नीम पत्ती ला डालत हवय। हमू मन अपन घर म मीठा नीम पत्ती के उपयोग बहुत अच्छा तरीका से करथन संगवारी हो। आप मन करथव कि नइ करथव, कमेंट म जरूर बताहू संगवारी हो। मीठा नीम के उपयोग आप मन ह औषधि के रूप में भी कर सकथव संगवारी हो। देखत हव कि कितना अच्छा मिट्टी के हांडी के उपयोग म मैं आप मन ला बताए रहे हव संगवारी हो कि ओकर उपयोग कइसे करना हे। तो देखत हव मिट्टी के हांडी म मीठा नीम के पत्ता ला कइसे चुरोए जात हेवय। आप मन देखत हव कि खेत खलिहान म, बाग बगीचा म कितना सुंदर मीठा नीम के पत्ती ह लहलहावत हे। मन ह तो ऐसे होवत हे कि एला तोड़ के ला लेतेंव अपन घर म अउ पोहा बनावत हव, कढ़ी बनावत हव, त ओमा डाल लेतेंव। मीठा नीम के पत्ती के स्वास्थ्य के लिए भी बहुत प्राकृतिक खजाना होथे संगवारी हो। एहा तो इम्यूनिटी ला बढ़ाथे, ब्लड शुगर ला कंट्रोल करथे, दांत बर भी अच्छा होथे संगवारी हो, बाल बर भी अच्छा होथे, हमर त्वचा के लिए भी अच्छा होथे। देखत हव कि दीदी अउ भैया दुनों कइसे मीठा नीम पत्ती ला खात हेवय अउ अपन इम्यूनिटी ला बढ़ावत हे संगवारी हो। त आप मन से भी मोर आग्रह हे संगवारी हो कि आप मन जितना ज्यादा हो सके मीठा नीम पत्ती के उपयोग ला करहू संगवारी हो। अगर आप मन के कोई टॉपिक होही संगवारी हो, जेमा आप मन मोर से बात करना चाहत हो या फिर मोर से जानकारी लेना चाहत हो, त कमेंट म जरूर बताहू संगवारी हो। मैं वो टॉपिक म जरूर बात करहूँ आप मन से। मीठा नीम पत्ती ला मैं ए बर लेकर आए हूँ संगवारी हो कि आप मन के मन में सवाल आवत होही कि ये दीदी ह सब सब्जी म मीठा नीम पत्ती ला काबर डालथे। त मैं ह सब सब्जी म मीठा नीम पत्ती डालथों संगवारी हो, काबर कि एकर गुण ह बहुत ज्यादा हवय। अउ एकर मोर बनाए हुए वीडियो आप मन ला कइसे लगथे संगवारी हो, कमेंट म जरूर बताहू अउ ज्यादा से ज्यादा शेयर करहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।